अरे आओ, आओ सगा मन, आओ। आओ, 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 बैठो, बैठो। त सगा मन ला आए में कोनो प्रकार से परेशानी उरसानी थोड़ी होइस भाई? कोनो परेशानी नहीं होइस जी। हमर बेटा के ड्राइवरिंग के आगू में सब फेल हे जी। अरे पानी वानी लाओ बेटी। एक दूसर ला बने देख ले रहो रे भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे, का तुमन एक दूसरे ल जानत हव? चलो बढ़िया हे, शादी के बाद नवा जीवन के गाड़ी शुरू होए के पहिली जान पहचान बहुत जरूरी हे। अरे, एला कोन नहीं जानही? ज्यादा खुश होए के जरूरत नहीं हे। जीवन के गाड़ी शुरू होए ले पहिली असली जीवन म गाड़ी चलाए बर आना चाहिए। मोला तो गाड़ी चलाए ला आथे। बिना हेलमेट के, शराब पी के रॉन्ग साइड गाड़ी चलाना, बिना साइलेंसर और प्रेशर हॉर्न बजाते हुए एक बाइक में तीन चार झन बैठ के गाड़ी चलाना ला तैं गाड़ी चलाना समझथस? देख बेटी, शादी बिहाव ह सात जनम के रिश्ता हे। सात जनम ला मैं नहीं जानों, मैं इही जनम ला जानथंव। अगर सात फेरा लेके अउ सात वचन दे के कहूँ सात जनम बर ये रिश्ता तय होथे त मोर ये सात वचन ला माने ला पड़ही। बिना हेलमेट के गाड़ी नहीं चलाना हे, गाड़ी चलाते हुए मोबाइल में बात नहीं करना हे, बिना सीट बेल्ट के गाड़ी नहीं चलाना हे, शराब पी के अउ रॉन्ग साइड में गाड़ी नहीं चलाना हे, ट्रैफिक सिग्नल के पालन करना हे, बिना साइलेंसर अउ प्रेशर हॉर्न नहीं बजाना हे, कट मारते हुए ओवरटेक नहीं करना हे, ओवर सीट बैठ के गाड़ी नहीं चलाना हे। समझ गेन बेटी, समझ गेन। ये सब ट्रैफिक के नियम हमरे सुरक्षा बर बने हे। अउ आज से मैं ये सात का, पूरा ट्रैफिक नियम के पालन करहूँ, ये मोर वादा हे। ये हमरो